जय जोहार संगवारी हो। तो आज हरे शादी के पांचवा दिन, यानी कि वधू पूजा वाला दिन। शादी के होथे, ओकर बाद वधू पूजा होथे ना, वैसने तो सब वो मन ह, सगा मन जो जो हे, वो मन ह उपस्थित हवय पूजा में, अउ हमू मन आए हवन। अउ आज हमन बहुत घूमे भी हन, ओकर वीडियो नेक्स्ट व्लॉग में आही, नेक्स्ट पार्ट में। तो चलो वीडियो में बने रहो। अपन ह देवर देवरानी मन भी बैठ गए पूजा में। चलो बने रहो। अउ संगवारी हो, पूजा इतना लेट से होवत हे, काबर कि महाराज कहीं अउ चल दे रहिस हे पूजा कराए बर। स्वाहा। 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 ओम आकाशाय नमः स्वाहा। ओम अश्वभ्ये नमः स्वाहा। ओम इंद्राय नमः स्वाहा। ओम सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे। संगवारी हो, पूजा समाप्त हो गए। अब बारी हे प्रसाद ग्रहण करे के। तो चलो वीडियो में रहो अपन। दीदी। संगवारी हो, दान दक्षिणा के बेरा आगे, गठबंधन ला खोलत हे। खुश रहो, सदा सुहागन रहो, स्वस्थ मस्त रहो। हट बेटा, चल जा, आजू को जय करेंगे। रुक ना। प्रसाद संगवारी हो। मस्त ना, तो रबड़ी असन दिखत हे। एकदम ना, रबड़ी असन। मैं तो कहत हूँ, रबड़ी असन दिखत हे। लइका मन हो, खीर पूड़ी खात हे, छवि ह प्रसाद खात हे ना छवि? खीर पूड़ी खिलाओ। हाँ, खिलात हे बेटा, खिलात हे तोला इसे। जाना निकाल दे बाबू, चौक तो पूछे का। मस्त हे, खीरा सब कोई खावत हे। संगवारी हो, अभी पाँव पखारी, भांचा भांची के, भांचा भांची दान चलत हे। ई में एके ठन में हे कर देथन, कइसे पहले सबो झन के? हाँ, सबो झन, सबो झन के धो लेवा। आटा वाटा एमन खेल ली। हो, तो ये देखो, मतलब देवर अपन भांची के पाँव पखारत हे। भांची भांचा दान। नहीं, वो एमन ला पीहू। एमा डाल, एमा हाथ मन में। बहुत रे गधा। हाँ, बस। ये पीही, चल, चल। वाह दो, वो नाइंसाफी होवत हे। नवा तेकर सेती। दूध तो एकदम करने लगथे ना। भांचा भांची एक एक पी लेथे, दाल बना। आशीर्वाद दे सैस, ऐसे। चलो। अब सब बड़े हो गए। चल, संगवारी हो। चना गिर। छोटे हे, नीनी भांची हे। चल ना, ऐसे बैठ ना। चल, ऐसे बैठ, अभी आरती करही। ऐसे करके रखे रहा, एक में ऐसे, ऐसे रखे रहा हाथ ला। हाँ, वो तो मामा डाहर ला दिखाबे, मोर डाहर नहीं। हाँ, वो मतलब पियान दोनों झन ला वो। हमन तो पीट रहे दोनों वाला दे। संगवारी हो, बंदी भाजी साग रांधत हे। गाइस, गाइस, आते ना आशीर्वाद देते, देखना ना। देखा, अगरबत्ती लुक हमारे हाँ, गोदी में गिरी, लोटा हो जाई फिर। हाथ ला बने करना वो, कंकालिन दाई अइसन कर। आशीर्वाद दे, आशीर्वाद, आशीर्वाद ऐसे। चल जी। संगवारी हो, पिए बर मन। मोबाइल के सेती वो चुप। चुप हे, आओ। चिकी के करबे। नहीं, ऐसे। एती देखो, एती, एती, एती देखो, एती देखो एक बार, एती देखो। एती इधर देखो। फ्रूटी बांटत हे दीदी हे। क्या है बेटा, क्या है लल्ला? तो जान तो कूद ना बेटा, छोड़ ना। अरे मोर, ए दादा कूदूं कथे भैया, ये मोर हटा। दंदो लड़का। अरे रुक बे बेटा, मैं उठा देबे। देख ना बहिनी मोर, देख ना कैसे कट रहे थे, देख ना एकदम झगड़ाए बहिनी, देख ना वो, देख ना। हट रे, हट तो बेटा, हट तो, हट तो, झगड़ा, हट, मारत हट ना वो, हट ना वो, यादे, यादे, मारत, वहाँ दे। अरे गिरी, गिरी। कूदहूं कथे बहिनी, वाह, दीदी देख तो लइका कैसे कूदहूं कथे, काबर कूदिया हो, देख ना, वहाँ दे। अब बहिनी, वहाँ दे ना गद्दा खींचत हे। चल पीथस। एकदम बिजली कड़कत हे। अभी बंद होगे, बिच्चे जस्ट कड़किस हे। मोर मोबाइल में चार्जिंग घलोक नहीं रहा, लाइन बंद हो जिस गए। आज तो शादी चालू होइस त कम के तो पूरा गदर मात गिस होही ना। हाँ, तो। हाँ, दादा, अभी खुला मैदान में तो पूछ मत ना। ए, भवन मान में तो थोड़। सब भूख हे ना, तही में करत ना, अभी इतना भूख चोरो बोरो हो जाई दादा होगा। तो आज की वीडियो बस इतने ही। वीडियो मत कर दुरा तो लाइक, कमेंट, शेयर कर दू, नहीं वो। हाँ, कनिया। जोर से कह। लड़के गे संगवारी से सूत गए। तो लाइक, कमेंट, शेयर कर दू ना, बहुत है, मैं सब्सक्राइब कर दू। अब बारी है फ्रेश होके रखा, यही हो गया। तो चलो ठीक है, टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।